कि आज का जो आयोजन किया है ये बहुत बहुमूल्य आयोजन है एकता एंग जनरेशन ग्रुप और सहायता सार्वजनिक चैरिटेबल ट्रस्ट के अंतर्गत जो इस कार्यक्रम को अंजाम दिया है ये वाकई में काबिल तारीफ है क्योंकि ये प्रोग्राम जो है उस समय निर्माण इस कार्यक्रम को उस समय अंजाम दिया जा रहा है जिस समय इस सूरत में वाकई में ब्लड की काफ़ी जरूरत है देखिए आज मैं कहना चाहूँगा कि इस ब्लड की जरूरत सूरत शहर के अंदर रोज का 500 प्लस बोतल की ज़रूरत पड़ती है और इस समय सूरत में ब्लड की काफ़ी कमतरता महसूस की जा रही है तो मैं तारीफ़ करूँगा इस युवाओं की कि जिन्होंने इस कार्यक्रम को अंजाम दिया और मैं मैसेज देना चाहूँगा इस कार्यक्रम के तौर से कि हमें अपने विस्तार को ड्रग्स मुक्त और उसी के साथ साथ नशा के मुक्त करने के लिए मैं ज़्यादा से ज़्यादा प्रेरित करना चाहूँगा और पुलिस प्रशासन भी हमें इस कार्यक्रम के लिए काफ़ी सहायता कर रही है और साथ ही में पुलिस प्रशासन का भी मैं शुक्रगुजार हूँ कि इस मुहिम के लिए अच्छे से अच्छी तादाद में वो लोग सहायता कर रहे हैं वालेकुम नमस्ते जय भीम मैं पठान रिजवान खान सहायता सार्वजनिक चैरिटेबल ट्रस्ट का वाइस प्रेसिडेंट की हैसियत से आज बहुत खुशी और गर्व महसूस कर रहा हूँ कि सहायता सार्वजनिक चैरिटेबल ट्रस्ट और एकता यंग जनरेशन ग्रुप ने मिलकर आज 22 बारह 2024 के रोज़ माँ ब्लड कैम्प का आयोजन किया है और ये जो आयोजन है हम डॉक्टर भीमराव अम्बेडकर बाबा साहेब को उनकी अड़सठवीं श्रद्धांजलि हेतु समर्पित करते हैं शुक्रगुजार है उन तमाम डोनेटर का जो यहाँ पर आए और उन्होंने अपना कीमती वक्त निकाला और अपना खून दिया और मानवता की एक मिसाल कायम की और हमें फक्र है हमें गर्व है इस कार्य पर के ऊपर वाले ने परमेश्वर ने हमसे ये कार्य किया कार्य लिया और हम इस कार्य को अंजाम दे रहे हैं ब्लड देखिए अभी बारह बज चुके हैं लेकिन सौ के ऊपर हमारा ब्लड डोनेट का काउंटिंग हो चुका है और इन हम लोग कोशिश में है और हो सकता है कि 300 के पार हम लोग चार बजे तक के इस कार्य को पहुंचा सकें नोनेशन केम पे साथ साथ की जी हाँ नो ड्रग्स के लिए मुहिम हमारा ये है कि जो उन विस्तार है यहाँ पे आप आढ़े दिन देखते हैं समाचारों के अंदर के बहुत क्राइम हो रहे हैं पोटली बिक रही है ड्रग्स बिक रहे हैं गांजा बिक रहा है तो जवान बच्चे इसकी चपेट में आ रहे हैं और बहुत बहुत सारे घर बर्बाद हो रहे हैं नौजवान इसकी लत के आदि हो रहे हैं और गुना के अंदर मिल रहे हैं मुफ्तला हो रहे हैं तो हमारी सरकार से और पुलिस विभाग से यही अपील है गुजारिश है कि जो मुहिम है नो ड्रग्स का इसको सीरियसली लिया जाए और जो अड्डे और जो यहाँ पे दो नंबर के काम हो रहे हैं ड्रग्स के या गांजे के इसको बंद किया जाए राजपूत सूरज शहर कांग्रेस समिति प्रमुख આજરોજ ઉન ખાતે ભીંડી બજાર ખાતે આવેલ બાબા બાબાસાહેબ આંબેડકરજીની અડસઠની ભાવુભ ભાવુભરી શ્રદ્ધાંજલિના ઉપલક્ષમાં અહીંયા જે બ્લડ ડોનેશન કેમ્પ રાખવામાં આવેલ છે તેમાં ખૂબ હું મારી જાતને ગર્વાન અનુભવું છું કે આ અત્યારે ટૂંક સમયમાં આ એક બીજું બ્લડ ડોનેશન કેમ્પ કુલ વિસ્તારમાં છે અને આ જે વિસ્તારમાં છે જે આ પ્રકારનું બ્લડ ડોનેશન કેમ્પ કરાવવામાં આવ્યું છે એ ખરેખર આ વિસ્તારના લોકોને જાગૃતિ માટે ખૂબ ઉદાહરણરૂપ છે અને ખૂબ જરૂરતમંદ લોકો અહીંયા વસે છે અને એમને ખૂબ આર્થિક સમસ્યાઓમાં અને આવી રીતે બ્લડની જ્યારે જરૂરિયાત પડતી હોય છે ત્યારે એ ખૂબ આમ તેમફા મારતા હોય છે હવે એક આધાર બન્યો એક સ્ટેન્ડ મળ્યું કે બ્લડ ડોનેશન કેમ્પ જો ઊનમાં થતું હોય તો આ ઊન વિસ્તારમાં રહેતા કોઈ પણ વ્યક્તિને જ્યારે બ્લડની જરૂરત પડે ત્યારે તરત જ અવેલેબલ થઈ પડે અને ખૂબ સહાયરૂપ થઈ શકે એવું એવું મારું પોતાનું માનવું છે અને આ પ્રકારનો આજે આ મારો આ બીજો બ્લડ ડોનેશન કેમ્પ છે અને પાછું ત્રીજું એક બ્લડ ડોનેશન કેમ્પ અમારે જવાનું જ છે અને આ રીતના ઉત્સાહમાં જે જે સમાજના લોકો જોડાઈ ગયા છે એ ખૂબ ખૂબ આવકાર્ય છે અભિનંદનને પાત્ર છે અને આને આની શીખ વધારામાં વધારે લોકોને મળે અને એના ઉત્સાહિત થાય અને રક્તદાન એ મહાદાન છે તેનો લાભ લે અને પોતાની સો જેટલા યુનિટ પૂરા થઈ ગયા છે અને હજુ તો ચાર વાગ્યા સુધી ચાલશે ઊન વિસ્તારના નાગરિકોને મારે એ જ કેવું છે કે આ નહીં આની પ્રેરણા લેવી જોઈએ અને બ્લડ ડોનેશન કરવું એક મહાદાન છે અને એનાથી કોઈ તમારે ગભરાઈ જવાનું કે મત બ્લડ ડોનેશન કરવાથી કંઈ ગભરાઈ જવાની જરૂર નથી અને એનાથી કંઈ નુકસાન નથી થતું અને બીજી એક વાત છે કે જ્યારે આ દેશમાં જે વાતાવરણ થયેલ ચાલી રહ્યું છે હિન્દુ મુસ્લિમ પણ જે એવા સંજોગોમાં હિન્દુનું બ્લડ મુસ્લિમનું બ્લડ શીખનું બ્લડ ઈસાઈનું બ્લડ દરેક સમાજનું બ્લડ મનુષ્ય જાતિનું બ્લડ એક છે અને એ એકતાને પુરવાર પણ આ કરે છે એવું મારું માનવું છે અને ખૂબ ખૂબ અભિનંદનને પાત્ર